السلام عليكم بي اس ام نيوز بلون ان دفاع من حفراتك مرحبا النوان ارغن ميغل تبي فنان بدل كل رئيس الجمهورية دكتور محمد مويز الافتال اطلع كرة ممكن دوا ترفل كي مفهوم معلومات حصة كرمتك رئيس الجمهورية كم ترفل كترين أبنا منزل نووانا منزل كم كوا كمردو مي وداعنا ما مي وني هم جيفا كده وقت كل كترين كم نفان كمردو وداعنا وانه منظر تال كم تبي فنان حسابه وقتون كنست من دانا كمردوغا مساركارن كوريا جندا نمافا باي مشروطة كادي ميهاتنا نميفاوا مشروطة كفشم مي خدمة فشم كرسميات بس ونان كما رسميات بس سالغن متبي فنا حسابا وقتون كنستنا مي تريغا مي هيمناني سيخي مركز اكستنشن إمارات के पिंकालम के रस्मियाता बीएमएल के मि कुमरदोगा बीएमएल कायम को फावा एटीएम के खिदमत फेशमा फुलहुम के मरकज़ के बिंगालम के रस्मियाता फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर के बिंगालम के रस्मियाता फुटबॉल दंड हुड़वादिन के रस्मियाता मल्टीपर्पस कोर्ट हुड़वादिन के रस्मियात के तुरंग मी मशवरा बदल वेस कुरिया दान अर्गन में हम मी मंजर था तिबे फना हिसाबा फागुतुं गेनस्तम दान रईस जमहूरिया के मिदतुर फुलकी अलिफ्ताला तोल के दिह रशका वडागे नोमट्ट कामनि फान कुरवम केंदवा दतुर फुलगतु मिहातन मनि फान मनि आठ रशका वडा गेंफा मीगे तेरेगा मिहिमेननी दंगेति दिगुरा दिद्दु फेंफुशी मामिगिली हन्यामीदु ओमदु मी मियतो हम आदि मी गेतरो हम माही पतुवेस हिमेने मियतो मी कुंबुरदु गेतरो मंदु अबस वडागे नम मी वनी हम जेफा रईस जमहूरिया मी तोर फुलगे तेरें मी ररशुगे रईतुनावेस पतल कुरपा आइगतो हम कुंबुरदु वडागे रशुगे रईतुना पतल कुरवम अबस मशवरा बदलु में बेबु मम्मी वनी हम जेफा रईस के मी तोर फुलगे मी रईतुना गातु मसके कुरव मटका एकी की कंकम का गाव राशुगे तारा गीगा मी रायतों देखे कोई बल्लवाले मट्टा कायमनिक फान कुरे गेंदवा मी दतुर फुल तक मफाह कोल्लेवे एगो तो वेरी कमा हवालो डागे नोम के कुरिंग मनिक फान वानी मी दतुर फुल तक कुरा पान कम के या किंग कंग मी रायतों ना ते वाफ मी एगो तो मी दावरुगे तेरेगा मधुएगे कोमेरशक वेस देफार वडागन वाणिकम शादी इंतखाब का दिमानो को मी दतुर तकुर पाणिकम रईस मिवनी विदालो वेफा रईस जमहूरिया कुमुर्दु वडागन महमजे फवातीब कुमुर्दु के मनिक फान मरहबा देनम के कंतता राव फवागोता आदि कुमुर्दु के मनिक फान मरहबा देनम के मंसर तगन सिरमट्ट का मिया हिसाब रिदवान हवाल कोलाना هذا الشكرية الموت كمبردو انت بفنا من بدل كل رئيس الجمهورية الافتاد طلع فتوى فوادات الفقدان ميرشا وداعت محمد جيفو مايكي جاي كفرج بفنا ما كان استمرتك مهار امن فان هذا فلكور بمجند والونش كل موني ميرشا باندرا جاك فكور وقت كل جت ريجا امن فان فابا وداعنا مايكي جا مرحبا دنيا مجا كان باندرو سرحد دوغا فيش كندان باندرو سرحد بالالا من هم امن فان مرحبا دنيا منتك ورجينا دك امريتو امن سرحد دوغا اسف هذا فدي بكان هم فاهجا كله أدي هم ياكيجا مي سرحد قومي دتاكا قومي كلها تكون هم واربود زينة تركورة فاكان فاه كله أدي من فان ألف تالا تلا فتوى فوا مي داتور فلوج تيرين مي دكي مي فاهودوس أدي مي أدو جملة دراشكا وداعت ما مبني هم جيفا قطن فرطة منزلك قطوغا كومبردوا رئيس الجمهورية وداعنا هم جيفا وايرو مي راشكا بس عمراني تركيجا مشروطة كعملي مسك فتوى ديوما مبني هم جيفا ميجي يتورا BML के फरातों मेरा शुगर गायम को फवा ATM के हित में रस्मी को इफ्ताह कुरे गंदाने मिया है किगा और हम फा कोलम बेनों कुंबरदू का हुड़वे ATM आए को BML के ATM के हित में मूल्य मिया तोला फुलावे गंदाने माने कि मी अतोलगे हुरी हारशिकस BML के ATM के हित में कुंबरदू का मी अदो हुड़वे के में दा ATM आए को गायम में गंदाने का एमन फान के मी दातुर फुलगे तेरे खास को ATM ता राज्य के एक ही सरहद का फुलाकुल में मिकुरे मसके तक इशारा करवा दकवाफवा वाकफुर तक बलाला रसम मी आमराई तो ना वरा मुहिम हदहास को व्यापारी इक्तिसादी मामलात फुला कुरुमुगा हमारा तो न बेणवा असास हिदमत के गोतुगा एमन फान दे कवडागन वा हिदमत के गोतुगा फाहागा कुरबा दे कुमरदु अबलाला हम कुमरदु के आमना मी फाह कुरेगे मी दानी मी अतलुगे हैं डरश के फदंग हम आमदनी होद मटका मैगन गोतेगा लोकल टूरिज्म के व्यापारीगा हरकत रो मुंदाने दिकारे पे रिजॉर्ट तो गस जुआनो मसके कुरमुंदा कम फाहागा कोल्ले
ಅದೇ ಕುಂಬರದೂಗ ಮಿಯದು ಇಫ್ತಾ ಕುರ್ಮ ಹಮ ಚೀಫಾ ಬೈ ಮಶ್ರೂತಕ ಬಲಾಲಾಯರು ನೋತ ಅಮಲಿ ಮಸೆಕ್ಕೆ ಫೆಶ್ ಮಹಮ ಚೀಫಾ ಬೈ ಮಶ್ರೂತಕ ಬಲಾಲಾಯರ್ ಮಿರಶೋ ಸಿಹಿ ಮರ್ಕಜ್ಗೆ ಎಕ್ಸ್ಟೆನ್ಷನ್ ಇಮಾರಾತ್ಗೆ ಅಮಲಿ ಮಸೆಕ್ಕೆ ಫೆಶ್ ಮಮ್ಮಿ ವಣಿ ಹಮ ಚೀಫಾ ಅದನ್ನು ಕುರಿಮಸ್ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಿ ಹೆಂಗ್ ATM ಬಹಟ್ಟ ATM ಗೆ ಹಿದ್ಮೆ ವೆಸ್ ಮಿರಶುಗ ಮಿಯದು ಇಫ್ತಾ ಕುರುವೆಗೆನ್ ದಾಣೆ ಮೇಗೆ ಇತ್ರ ಕುಂಬರದು ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ಗೆ ಬಿಂಗ ಆಳಮ ಫಿಟ್ನೆಸ್ ಆ್ಯಂಡ್ ರೆಕ್ರಿಯೇಷನ್ ಸೆಂಟರ್ಗೆ ಬಿಂಗ ಆಳಂಗ್ ಅದೇ ಮೀ ಹಮ ಮಿ ದತ್ರ ಫ್ಲುಗೆ ತೆರೆಗ ಮೇದು ಕುರಿಯ ದಾಣ ಮುಖಂಕಂ ಕಾಣ ಮುಫಾಹಕೊಲ ಮೀ ಅತೊಳಗೆ ಎಹೆನ್ ರಡ್ರಶವೆ ಸೆಮಣಿಕ್ ಫಾಂಡ್ ವಡ್ಯಾಂಗ್ ಅಲ್ಮೆಣ ಮಿ ಹಾತನಂಗ್ ಆರ ಹಮ ಫಾಹಕೊರುನ್ ವರ ಕಿಣ ಅದಕ್ಕೆ ಮಶ್ರೂತ ಅಮಲಿ ಗೊತ್ತೊಂಗ್ ಹಮ ಫಟ್ವ ಅದೆ ವಾಫ ಮಿ ವಣಿ ಅದೆ ರಡ್ರಶುಗ ರೈತುನ ಬದಲ್ ಕುರವ ಎಮಣಿಕ್ ಫಾಂಡ್ ಮಿ ವಣಿ ಹಮ ಹೇ ರಡ್ರಶುಗ ಕುರಿಯರುಮ ಕೆಂಗುಳವ ಇತುರು ವಿಷ್ಣು ತಕ ಇತುರು ಮಶ್ರೂತಂಗ ಹಮ ಹಿಂಗವಾದೆ ವಾಣಕಂ ಆವೆ ದಾಳ್ಫ ಅದೆ ಮಿಹಾರ ರೈಸು ಜಂಹೂರಿಯ ಮಿ ವಣಿ ಅಲಿಫ್ತಾಲ್ ಕುಂಬುರುದುವ ಫ್ಯಾಬ ವಡಾಗಂಫ ಅರುಗ ವಡಾಗನ್ನವಿ ಎಮ್ಮೆಹಾ ಇಜ್ಜತ್ತರಿ ಬೇಫುಳುನ್ನ ಅಲಿಫ್ತಾಲ್ ಅತಳು ಕುಂಬುರುದುವ ಮರ್ಹಬಾ ದನ್ನವಂ ಅದಳಂ ಕುರೆನ್ಸ್ ಫಾಹ ಕೊಲ್ಲೆ ಮೇದಕಿ ಮಿ ಎಮಣಿಕ್ ಫಾಂಡ್ಗೆ ಮಿ ದತ್ರ ಫ್ಲುಗೆ ಎಮ್ಮೆ ಫಾಹು ದುವಸ್ ಮಿಯದು ಕುಂಬುರುದುಗ ಇತುರುನ್ ದೆಂಗ್ ಎಮಣಿಕ್ ಫಾಂಡ್ ವಡಾಗನ್ನವಾಣ ಮಿಯತೊಳು ಮಂದುವ ಅದೇ ಕುಂಬುರುದುಗ ಇಫ್ತಾ ಕುರ್ಮ ಹಮ ಚೀಫಾ ಮಶ್ರೂತಕ ಬಲಾಲಾಯರು ಮೇಶು ಹೆಲ್ತ್ ಸೆಂಟರ್ಗೆ ಎಕ್ಸ್ಟೆನ್ಷನ್ ಇಮಾರಾತ ATM ಹುಳುಮ ಮಿವಣಿ ಹಮ ಚೀಫಾ ದಿ ಪೊಲೀಸ್ ಪೋಸ್ಟ್ಗೆ ಮಸೆಕ್ಕತ ಫಿಟ್ನೆಸ್ ಆ್ಯಂಡ್ ರೆಕ್ರಿಯೇಷನ್ ಸೆಂಟರ್ಗೆ ಮಸೆಕ್ಕೆ ಅದೇ ಹಮ ಹೆಮ್ಮೆ ಮೇರಶುಗ ಗಾಯಂ ಕೊಫ ಫುಟ್ಬಾಲ್ ದಂಡು ಮಿ ದತ್ರ ಫ್ಲುಗೆ ತೆರೆ ಹುಳುವ ಅದೇ ವಾಣೆ ಅದೇ ಕುಂಬುರುದುವ ಬಲಾಲಾಯರು ಕುಂಬುರುದುವ ಕೇಮಿ ಗ್ಯಾಗಣಕಂಗ ಆಬಾದಿಗ ಹಸ್ತೆ ಕತ್ತಿರಿ ಹಂಗಾಮಿ ಹೊಂದಿರೋಳ ಮುಂದ ರಾಶೆ ಅಳ್ಮೆ ಅಂತಿಬೇಫ್ನಾ ಹಮೆ ಮಿ ದಾತುರ್ ಫ್ಲುಗೆ ತೆರೆಂಗ್ ಮಿ ಮಸೆಕೆ ಕೊಳ ಮುಂದನೆ ಹಮ್ತಿಬೇಫ್ನಾ ಹಮೆ ದಲ್ತಗ ಬೈ ವಜೀರು ಮೆದ್ವೇರು ಕೋವೆಸ್ itu ಮಾಲ್ಮಾತ ತಿಬೇಫ್ನಾ ಹಮೆ ಹಿಸ್ಸಾ ಕುರೆಯತೋ ಅದರಂಡ ಆಕಿಗ ಮೇವತು ಹಿಮಾರೆ ಕುರ್ಮಾ ಬಿನಾರಾ ಬೆಹೆ ವಜೀರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮುತ್ತಲಿಬೆ ಬಹುನೆ ವಜೀರ್ ಅಮನ ಫೆಣಿಗೆ ಮಿದನೆ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ಮಿ ದತುರ್ಫುಳ ಬಲಾಲಾಯರು ಸಮ ಉಮ್ರಾನಿ ತರಕಿಗೆ ಕಿಣ ಮಶ್ರೂತಕಿಗೆ ಅಮಲೆ ಮಸೆಕೆ ಫೆಶಿಗಂದ ಆದಿಯೋಂ ಜುಮ್ಲಾ ಗೊತ್ತೆಗ ಅತುಲ್ತೋಗ ಕುರಿಯರುಮ ತರಕಿಯ ಮಣಿ ಫಾನ್ ಮಿಗಂಗಳು ವಾಸಿಯಾಸತಕ ಹಿಂಗವಾ ಮಶ್ರೂತಕಿನತ ಮಣಿ ಫಾನ್ ಫಾಕ್ರುಬಾನ್ ಅದು ರೈಸ್ ರಿಯಾಸಿಂತಿಗೆ ಅಬಸ್ ರಶ ವಡಾಕೆನ್ ರಶ ರೈಯಿತುಂ ಎದಿ ವಡಾಕೆನ್ ಕಂತಕ ವೌದ ವಡಾಗತಿ ರೈಸ್ಗೆ ಸಿಯಾಸತಕಿ ರಶೆಗ್ಗೆ ದಿರುಳೆ ರೈಯಿತುಂ ಎಮ್ಮೆ ಬೇಣುವಾ ಉಂದಗುವಾ ಕಂತತ್ತ ಬಲ್ಲವಾ ಫೆ ಕಂತತ್ತ ಹಲ್ಲು ಕೊದ್ದೆವು ಮಿಸಾಲ್ಕ ದನ್ನವಕ ವඤ್ಞಾ ಅಳ್ಗೊಂಡ್ಮೆಂಗ್ ಅಲಿಫ್ತಾಲ್ಗ ವರ ಕುದಿ ಕುದಿ ರತ್ತಕ್ಕೆ ಮಿಹಿ ವರ ಬೊಡ ರಗ್ಗಿರುಂ ಕಾಲ್ ಮಸ್ಲತ ದಿಮಾಯ ಫ ಬಿಂಗ್ ಕುಡೋಂ ಮಸ ದಿಮಾಯ ಫೋರಿ එහෙම එකන්තත්තන් හල්ල කොද්දෙනව සරකාරන් කොද්දෙන් එකන්තත්ත මි කොද්දෙන මිසාක දන්න කොඤ්ඤ මහිබදුගේ ඊ ෆෙෂකෙන්දිය අප ප්‍රොජෙක්ට් ඒ මහිබදුව කී එත ජමානෙ බන්දෙන් පිමුගේ දතිකන් ෆෝරා ෆ බොහියාවකන් හල්ල හෝදෙන එවස් මගෙන් නෙති ෆොයි රෂේ එහෙම සරකාරන් ඒ ඵලෙද්දීගෙන් ඵල හික්කගෙන් ආබාද කො මසෙක් මි කුරේ ගෙන්දෙන එහෙම ರೈಸ್ಗೆ ಮೀ ದತುರ್ತೋಗೆ ಮಿ ಬಡು ಬೇಣುಮಕಿ ಮಿದೆನೆವತ ರೈಸ್ ವಡಾಗ ಫೋರಿ ವಾವುತ ಫುದ್ದು ಮಟ್ಟಕ ಎ ಬೇಣುವ ಕಂತತ್ತ ವಿಹಾಸ್ ಬಾರಕ ಕೊರಿಯ ಗೆಂದಿಯುಮ ಹಿವ್ವರು ದಿನುಮಾಯಕ ರೈತುನ್ನ ಬದ್ದಕ ರೈತುಂಗ ಹಾಲ ಹಾಲ ಹೆಂಗ ಹಗೆತುಗ ಮಿ ದತುರ್ತಕ ಸಬಬು ರೈತುಂ ಬೇಣುವ ಕಂತತ್ತ ಹಾಸಲ್ ಕೊ ವರ ಬೊಡ ಮಗು ಫೈವೆಗೆಂದೆ ಅಮನ ಮಿ ಅತೊಳಗ ಎಮನ್ ಫಾನ್ ವಡಾಗನ ರಡಶುಕ ಸಮ ರೈತುಂ ಮಿ ಅದಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕು ಫಾ ಕುರಿ ಬೈ ಮುಹಿಮ್ ಕಂಕಮ ಬಲಾಲಾರ್ಸ್ ಆ ಮಶ್ರೂತ ಗೆತ್ರ ಮಿ ಗೊತ್ತಸ್ ಕುರಿಯ ದಾ ಬೈ ಮಶ್ರೂತ ಹುಟ್ಟಿ ಫೈ ಗೊತ್ತುಮಗ ಕಂಬಡು ಅಮ ಬೈ ರಡಶುಂ ವಣಿ ಫಾಳು ಕುರ್ ವಾ ಫಾಸ್ ಕೊ ಫೆನಾನೋ ದ ಮಾಫದ ಅಸಾಸಿ ಹಿದ್ಮತ ಗಾಮ್ ಕುರುಮಗ ಮಸೆಕೆತ ಫೆಶಿಫಾ ಗಿನ ದೋಸ್ತಕ ವಂದೆ ಹುಟ್ಟಿ ಫೈ ಗೊತ್ತು ದೆನ್ ಆ ರೈಸ್ ಸಮ ದೆವಾ ಯಗಿನ್ ಕಮ ಮಿ ಗೊತ್ತಂ ಹುರಿ ಮಸಲ್ತ ವೆ ಸಾಲು ಕೊತ್ತೆ ವಾಣಕಮ ಜುಮ್ಲ ಗೊತ್ತೆಗ ಮಿ ಹಾರೋಗ ತೆರೆಗ ಹಾಸ್ಕೊ ಮಿ ಗೊತ್ತ ಮಿ ಹುರಿ ಮಶ್ರೂತ ಫುರಿಹಮ ಕುರೆವ ಮಟ್ಟಕ ಕೊಬತು ಬುಜಾರಾಗೆ ಮೆಂಡೇಟ್ ಕ ತೆರೆಗ ಹಿಮನೆ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಕ ಬಲಾಲಾರು ಕುರೆವ ಮಸಕತ ಅದು ಅಳ್ಗೊಂಡ್ಮೆಂಗ್ ಮಿದೆನೆ ತಿವಿದಾಳ ಮಸರುತಕಿ ಫೆಶಿಫ ಅಳ್ಗೊಂಡ್ಮೆಂಗ್ ಹವಾಲ್ ವೇರುಗ ಎವರ ಬಡ ಹುಟ್ಟಿಫ ಮಸೆ ಕುರೆ ನುದಾತಂತ ದೆ ಅಳ್ಗೊಂಡ್ಮೆಂಗ್ ಬೇಲಿ ಸರ್ಕಾರ ದೇಂಗ್ ಹೊರಿ ಫ್ಯಾಸಾತಕ ದೀಗೆನೆ ಸೆಮ್ ಪ್ರೈವೇಟ್ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ಸ್ ಲವ್ವ ಮಸೆಕೆತ ಕುರೆ ಗೆಂದೆವೆತ ಹೆನ್ನೆ ಸಹಿಗೆತುಗ ಎಕುಂ ಫುರ್ತಂಗ್ ಹೊರಿ ಹಾಲತ ಎಕುಂ ಫುರ್ತ ನಗಾ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಹೋಗೆ ಕೊಮ್ಮೆ ಕಂತ ದಿಮಾಯ ಫೋರಿ ಗೊತುನ್ನ ಮೆ ಸೆಬೆ ಫುಂಡಕ ಇತುರಕ ಸರ್ಕಾರ ದೇಂಗ್ ಹೊರಿ ಫ್ಯಾಸಾತಕ ನೆತುಮಾಯಕ ಎಬೆ ಫುಂಗ್ ಅಮಿಲ ಹರದು ಕುರೆವೆನ ಗೊತ್ತಿನ್ನೆ ಹೆಮ ಸರ್ಕಾರ ಬೈ ವರ್ಗಿನ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಗೆ ಟರ್ಮಿನೇಟ್ ಕೊಫ MWC ka ಕುಂ ಫುರ್ತಕ ಹವಾಲ್ ಕೊಫ ಮಿಯತೊಳಗ
ෆෝර්ග එබහොරි බයි ප්‍රයිවට් කොන්ට්‍රැක්ටර්ස් තක හවාක ෆොරි මෂරූත කුරිය නුදා එනස හිතෙන් බයි කොන්ට්‍රැක්ටර් නවාහක දක්කයගෙන් එහෙම ප්‍රොජෙක්ට් තකුගේ දෙයින් හොරි ෆෑසාතන් දෙස් දීගෙන් මසේ කුරිය ගෙන්දෙත මසේ කුරණි ඒකතක කුරිය නුදාතන් තම වෙජ්ජ ටර්මිනේට් කොෆේ සරකාරොන් කුරිය ගෙන්ද රයිස් වඩාම් ෆොරි වවදායගත දෙහ සබ්බිසන හනුම කුරින් හොරියා රශක මිදෙනවත ෆෙරන රදම හිදම ෆෝර කොද්දිනු ඒ සරකාර මක්සද කේම අගියතුක මේ රශු මේ තොල්ගවෙස් නුෆෙෂි නුනි හොට්ටි ෆොරි මෂරූත ඉරාද කරවියාම මාලස්තකන්වේ අරුන් මෙන් ටර්මිනේට් කොන ටර්මිනේට් කො සරකාර කොම්ෆඤ්ඤ කවල් කොගෙනස් කුරිය ගෙන්දාන ඒ දෙන් රයිස් ක වවදායගත දෙහ සබ්බිසන මුකුරින් ඉරාද කරවියා අරුන් මෙන් මිදෙනවත හිදම ෆෝර කොද්දෙන එම අගියතුක ෆෙෂි ෆවුන්ඩ මෂරූත ප්‍රයිවට් කොන්ට්‍රැක්ටර් සවල් කො ෆොරි කම වඤ්ඤා අරුන් දිමාම් බඩදච්චකි ඒ ටර්මිනේට් කුරුම කීස් ෆසේ කම ටර්මිනේට් කොෆා එදෙන් දෙන් ජෙහ බදලක අදි සරකාර කුම්ෆඤ්ඤ ගහවල් කුරකම යනුන එහෙන් ප්‍රයිවට් කොන්ට්‍රැක්ට් කදකම දාව අගුතා එදා ඉතර දහර දා මිහුරිය කන්තක බලා ෆල්ගොන් එම්මෙ බොඩ සමාල්කම දෙන්නේ දී හවල් කො ෆෙ කුම්ෆඤ්ඤ එක්ක එබ්බසම කෑස්කින් කුරිය ගෙන්දෙතෙන් සෙගත කුරිය නොදාකම වඤ්ඤා ටර්මිනේට් කො ගෙන්නම සරවොන් මෙන් කුරිය ගෙන්දාන නේ රාජගේ එහෙන් සරහතක ක පදම සරහතුගේ එරයිතුන්ගේ එමෙ බොඩ ඩිමාන්ඩ් නොත එමෙ බේණු ජෙෆවා කංකමක තරක බෝහයාවකමගේ මස්සද තම බඩම් මේ ෆා කුරේගම දනි රේ මහ බදුගා මේ බේවි ජාසා ගම ෆාන්වනේ එරෂුගස් සතේක ෆන්සා සවස් යුනිට් තරගේ කොතුන්මගේ මස්සෙක හිංගවාද වාණකමගේ යකින් කන්ද වාෆ් ජුම්ලා ගොතේක බෝහයාවකමගේ එස්යාස තම් ෆිස් කුරුම මේ කුරේ මස්සෙක තකද මියතොල බලාලාර අකවත වසර් ෆා කුර වාණකංකමගේ mi ayol pules danwadi metro dima femor dachki hagetu ga bimuge datika den midanwa gota bohiya wa hikan emme pur dachche en rashaka wana komats mahibadu sarukarong mi mihatan yulam ves ko contract libeto masekke ves ko fonne fasate fansa aluma taka mahibadu ge enne ves isate fansa unit aluma alumna contract capacity hori contract lifanwati back oggen ves alum kuriye genda den hamaya ko paha kolle me mahibadu ga hagetu ko sate fansa unit alaka bimen ne එනස් 50 වරක යුනිට් අලම් බින් ඔක්කම බාදා පළවුණෙන් වකි කොල්ලාගේ 50 යුනිට් මාසෙකස් විහසාක ෆෙෂේත මාසෙක කරන් දෙම්මිගේ දිමාව බුරදච්චකි මිදන්න බවත ඒ වර්ග ප්‍රොජෙක්ට් හින්ගුමගේ කැපැසිටි හරි කොම්ෆර්ට් තවස රාජ්‍යගේ හගිනෙන්න කොමතස් 50 යුනිට් විජ්ජය ගාන 50 මිලියන වර බොඩු ආදදගේ ප්‍රොජෙක්ට් එක ඒ වර්ග කොන්ට්‍රැක්ට් රාජ්‍යගේ හගිනෙන්න එහමගේ ඒත අදි තිබි බොඩි කොන්ට්‍රැක්ට් අගියතු කරරශක මාසෙක කොරිය ගෙන්දක්ස් බේන මෙන්න එහම මිතිබි සරකාර ප්‍රොජෙක්ට් හින්ගා කුදි කොම්ෆර්ට් තක mi tenda usulta onna gotum mi warga project ne kuma capacity no hore hema e usulta badal ko genna sargono mi balani vihas awahaka vihas kinara shegga kama sekka fishigen deto ne awazere go आप लोग इसमें करेंगे इशारा करे हम में महबदो हास को के सोच के तरह के मना माफर फल तो तरह के कुरमगे आबन सेंटर के तो तरह के कुरमगे अमली मसके मन फांग में दत फ्लो के तरह में मनी फटवा दे वाफा आ जुमला गोतेगा मी मास्टर डिजाइन करे प्लान करे गोता बालार हास को महबदो आदि मुळे अतोला बालार उसमें हम किया मुहिम किया बेन तरे मास्टर का वेगन दान तो आदमी मास्टर के सबों को बात इज्तिमा गोतो ना सौदे गोतो लिबेगन दान कुरियरन तक අතවන නගරන මහිබදුවකි අතලෝගේ එම්මේ මුහිම රාශකම වෙස් මහිබදුවගේ සයිස් එකි 22 හෙක්ටර් අවුන මේ හික්කා තං ගාගණක ෆස්තොලස් වරකන් හෙක්ටර්ගේ සයිස් එකේ බීම හංගනති තිංගුණය ගයක් කර අද සයිස් එකේ තන මේ හික්කි ගෙන්දානි එහෙම එතන තරග්ගි කරවෙගෙන් දායරුග මහිබදුවගේ එත zamaane බන්දෙන් බොහියාව එක නුලිපිති ෆරාත්තක ආදි ගෝතිගේ දරු නුලි ෆරාත්තක ෆුර්සත හන්ටි ෆහිගෙන් දාන එයා එක්කස් මිතෙන් නෙගත මේ රක්කුම් බුරුදු කහ කුදි කුදි ආබාදිත වති ෆරාත්ත ඒ හිජුර කරන් බේනවා කම වඤ්ඤා ෆුර්සත තනසෙගෙන් දාන එහෙම හගතු මේ අතොල මේ තිබි කුදි රත්තක වෙස් වර බොඩ ෆුර්සත එක හොලගෙ දාන එයා එක්ක මහිබදුවගේ මෙදෙන් නෙගත ඉක්සාදී ගොතුම් වෙස් ඉජිතමායි ගොතුම් වෙස් කන්තත්තකේ කුරුමට්ටක බේනවා බිමෙන්නේ එහෙම මිදෙන් අතන් තරග්ගි කරවෙගෙන් දායරුග ඒ බේෆොන් ඒ බේනවා local tourism of vs adi hinks industry masek kurang kam sekama benwa binta taragi tanos wegen dan hem agituga mahibaduwa mi sarahadduge taragge war muhim rashagatu alman fa karawen और बड़ा शुक्रिया है तो से आधार मंदिर में तिबे फना हमें गैतरो क्रमा बेनारा बेहे वजीर डॉक्टर मुतलिब में दुर कोंगमा अत्र तो गए तरह के खास को हुट्टी फोरे मास्टर होता बार दोले का कुरे गेंदे मटका है वजारा के मैंडेट के तरह का ही मैंने प्रोजेक्ट था बस कुरमा में कुरे में से कहता तफसील हमको मिल का वजीर मणि देवाफा अदे वजीर फाह कुरे विगतो का खास को ये महबदोगा अदे मी फिश के दिया मी प्रोजेक्ट हो गए तरह खास को माफर फल आबन सेंटर के गोतो का तरह की कुरुम के मास्टर की मी महबदोगे तरह हम मुळे मी अतोळवस एक सबं
ಮಂಫಾತಕ್ಕೆ ಲಿಬಿಗೆನ್ ದಾಣೆ ಮುಹಿಮ ಮಷ್ಟುವಗೆ ಗೊತ್ತುಗ ವಜೀರ್ ವಸ್ಮುನಿ ಫಾಹ ಕುರವಾ ಫದಿರೇಗ ಆ ಮಹಬದೂಗ ಮಿಬೇವೆ ಜಲ್ಸಾಗ ರೈಸ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ದಕ್ಕೆ ವಾಹ ಫುಳುಗಸ್ ಏಕಮಂಗ್ ಇಶಾರೆ ಕುರವಾ ಖಾಸಕೋ ಮೇಮಣಿ ಫಾನ್ ಮೇ ಅತಳಂಗ ವೆಡಾಗಂ ಫವಾ ಫುಳುತೋಗೆ ತೆರೆ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮ ಎ ವೌದ್ ಫುಳುಕಂ ಫಾಹ ಕುರವಾ ಹಾಸೈಸ್ ಕಮೆತೆ ವ್ಯಾಗೆನ್ ಏಕಂ ಹಗೀಗತ ಕಂ ಹೆದ್ದೆಮಟ್ಟ ಕಮಸೆಕ್ಕೆ ಖುದ್ ವಾನ್ ಕಮಗೆ ಯಾಗೆನ್ ಕಂ ಆ ಮಹಬದೂಗೆ ತುರಂಗ ಮೇ ಅತಳುಗೆ ರೈತು ನೆಮಣಿ ಫಾನ್ ಮಾಡಿ ದೆ ವಾಫ ಎವತುಂ ಇಯ್ಯೆ ಬಿಂ ಹಿಕ್ಕುಮುಗೆ ಮಸೆಕ್ಕೆ ರಸ್ಮಿ ಕೊಫೆಶ್ಕನ್ ದಿಯೇರೋ ಕುರಿಯಂ ದಿಹ ಮಸ್ತೋಸ್ ತೆರೆಗ ಎ ಮಷ್ಟುಗೆ ದಶಂ ಹಿಕ್ಕು ಮಹಮ್ಮದ್ ಚಿಫಾಗ ಗಣಕ ಫಸ್ತುಲ ಸಹಂ ಹೆಕ್ಟರುಗೆ ಬಿಂ ಹಿಕ್ಕ ನಿಮ್ಮ ಮಹಬದು ರೈತು ನಹವಾಲ್ ಕುರ ವೇಣಕಂ ರೇಗೆ ಜಲ್ಸಾಗ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾವಣಿ ಯುಲಾನ್ ಕೊದ್ದೆ ವಾಫ ಆದೆ ಮಿಡ್ ಫಾನ್ಗೆ ಮಿ ದಾತುರುಫುಗೆ ತೆರೆ ಕುಂಬರುದು ಮಿಹಾರ್ ವಡಾಗಂ ಫವಾಯರು ದೆಂ ಕುರಿಯಂ ಉಣ್ಣಾಣಿ ಕುಡ ವಕ್ತುಳಕ್ಕೆ ತೆರೆಗ ಅಮೀರ ಶುಗ ಇಫ್ತಾಹ್ ಕುರ ಮಹಮ್ಮದ್ ಚಿಫಾವ مشروط افتتاح کردن البته بفنا همه منظر تا یک جلسات و سمت بفنا همه گنستن واقع در نوالمو می حساب مون استودیو هوا کلان شكرا رضوان هذا أرجو دمتي بفنا حساب ميجنستني رئيس الجمهورية دكتور محمد مويس ألف دال تلقوا من جندا وهذا تروفل كترين يتلقى كمبردو وداعنا من أمريكا فانا مرحبا دنم كأنت تكوريا دي أمانسر رئيس الجمهورية ميدا تروفل كترين دينكوريين أتي سيخي مركز إكستنشن إمارات के बिंगाल के रस्मियाता BML के ATM हुलुम के रस्मियाता फुदुम के मरकज के बिंगाल मा फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर के बिंगाल मा फुटबॉल दांडो हुलुआ दिनुमा मल्टीपर्पस ಕೋಟ್ ಹುಳುವಾದಿನುಂಗೆ ರಸ್ಮಿಯಾತ್ತ ಮಿ ರಸ್ಮಿಯಾತ್ತ ಅಳ್ಗಂಡ್ ಮಕ್ಕಳ ವಗತ್ಕೊಳಗೆ ತೆರೆಗೆ ತಿಬೆ ಫುಣ್ಣ ಹಿಸಾಪ ಕೆನಸ್ತೇನ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗ ಮಿ ತರಫುಲ್ಗೆ ತೆರೆಂ ಮಿ ಹುಂದಿರುಳೆ ಅಲಿಫ್ತಾಲ್ಕ ಮಿ ಹುಂದಿರುಳೆ ಜುಮ್ಲ ದಿಹ ರಶಕ ವಡಾಗೆನ ಮೊಹಮ್ಮದ್ ಜೈಫಾ ವಾರುಕ ಮಿಯದು ದೆರಶಕ ವಡಾಗೆನ ಮುಂ ಮಿ ತರಫುಲ್ಕ ವಡಾಗೆನ ಮೊಹಮ್ಮದ್ ಜೈಫಾ ಹುರಿಹ ರಶಕ ವಡಾಗೆನ್ ನಿಮುನಿ ಕಮ ಫಾಹ ಕೊಲ್ದೆ ವೇಗತ ಯಮನಿ ಫಾನ್ ಕಿ ಮಿ ತರಫುಲ್ಗೆ ತೆರೆಂ ಮಿ ಹಾತನ ವಡಾಗೆನ್ ಫಮಿವಣಿ ದಂಗೆಚ್ಚಾ ದಿಗುರಶಾ ದಿದ್ದುವಾ ಫೆಂಫುಟ್ಟ ಮಾಮಿಗಿಯಾ ಹನ್ಯಾಮಿದುವಾ ಒಮದುವಾ ಅದಿ ಮಹಿಬದುವಾ ಎಮನಿ ಫಾನ್ ಮೇದು ವಡಾಗೆನ ಮೊಹಮ್ಮದ್ ಜೈಫಾ ಮಿವಣಿ ಕುಂಬುರುದುವಾ ಮಂದುವಾ ಮೇದು ಫತಮ್ ಮಿ ಮನ್ಸಿಲಿಗೆ ಗೊತ್ತುಗ ಎಮನಿ ಫಾನ್ ಮಿ ವಡಾಗೆನ್ನವಿ ಕುಂಬುರುದುವಾ ಎಫಹುಗ ಮಿ ಅಮಂದುವಾ ವಡಾಗೆನ ಮಿವಣಿ ಮೊಹಮ್ಮದ್ ಜೈಫಾ ದತರು ನಿಮ್ಮವಾಲವಾಣಿ ಅಲಿಫ್ತಾಲ್ ಮಂದು ಇಂಕಂ ಫಾಹ ಕೊಲ್ದವೆ ಎಫಹುಗ ಎಮನಿ ಫಾನ್ ಅಮಾದ ವಡಾಗೆನ್ನ ವಾಣೆ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗ ಮಿ ದತುರ್ಫುಲ್ಕಿ ಮಿ ರೈತುನ್ನ ಮಿ ಬದಲ್ ಕೊರೆಪು ಮಟ್ಟಕ ಎಮನಿಕ್ ಫಾನ್ ಮಿ ವೌದು ವಡಾಗೆಂಡವಿ ಗೊತ್ತ ಕೊರಬಮಗೆಂದವಾದ ತುರ್ಫುಲ್ತಗೆ ಕಂ ಫಾಹ ಕೊಲೆ ಗೊತ್ತಂ ರಾಜ್ಯಗೆ ಕೊಮ್ಮೆ ರಶ್ಕವೆಸ್ ಮಿ ದವರುಗೆ ತೆರೆಗಂ ಹದುವೆಗೆನ್ ತೆಫಹರು ವಡಾಗೆಂಡ ವಾನ್ ಕಮ ಎಮನಿಕ್ ಫಾನ್ ವಣಿ ವಿದಾಳು ಎಫ ಮಿ ಎವೆಸ್ ಇಂತಿಖಾಬಕ ದಿಮಾ nuko emanik fan nuata intikhaba ka dimako gen kura da turful take nun kama emanik fan wani vidalo fa raiso jumhuriya ge mi da turful ge tereng hama mi tafate ki mashruta fattawa kam wasfaha kol de vegatun hama sikhi markaz tak ge mi extension imarat ka adi a sikhi markaz tak huluma sikhi markaz tak hospital badal kurum ke mi mashruta waskure dagam faha kol de mi sikhi daira ki sarkar bara muhim iskamete bagin taragi kurabam da daira ka hama faha kol de vegatun malige iturun rajya ke huri harashge was sikhi daira kureru mattaka sarkar kendawani gina masakete kurabam mi am हम मी एक एक खिदमत होद मट्ट का मालिया मी भरोसा इन ओतुंग बदल कुरप्पा रर्रशगा सिखी खिदमत ही तुरा फुला कुरम के सम आदि बाइन खिदमत मी वगत हम राज्य के रर्रश लिबेन नेतुमुं ए दातिकम वेस हमारा रश के राइतुना दिमावे एं कमुं मी आतोलगे कोमेस ए रशेगा आम को हम मी ए आतोलगे मी regional hospital mi honna rashaku mi sihi khidmete itira fula koro matka sarkar gendawani masaketa koro miga sabab e atoleke tirule huriha rayitonna e atolakun khidmetan hoduma rasha karin khidmetan hodumuge fursata elibikin ebate hennun kam gawanama abade sarkar manna mi hatana fenige mitani male mi fat khidmetan hodumattaka emme turu rattakum vesama anna jehekan raiso jumhuriya vidala fani mi rajyege mi rayitunna fasihan khidmetan hodweni goitta mi sarkarum hodwa devwan kama gotan hama mi sikhi daira ki veswara muhim iskama devwan kuriya gendawa hama sakate sikhi daira balairuga sikhi daira kulivargi daira mi onnani warapada gulifa egotan fitness and recreation center tage kives mi ami de daira खास कोके कुरिय केंदा वावरा मुहिम मशरूत के काम फा कोलेवे हम गिना रातो को मिहात ने मनि फान वडा के नेवी गिना रशका
ಫಿಟ್ನೆಸ್ ಆ್ಯಂಡ್ ರೆಕ್ರಿಯೇಷನ್ ಸೆಂಟರ್ ತನ್ ಎಳ್ಮಟ್ಟಕ ಪಿಂಕಾಮಿವಣಿ ಅಳು ಬಾಫ ಮೀಗೆ ಬೇಣಮಕಿ ರಾಜ್ಯಗ ರರಶಗಮಿ ದಿರಿಯೋಳೆ ಮೀ ಹುಣ್ಣ ಮೀ ರಂಗಳು ಸಿಹತೆಗ್ಗ ಹೇವ ಸಿಹತೆಗ್ಗ ತಿಮ್ಮಟ್ಟಕ ಬಿ ಬೇಣುವಾ ಕಸ್ರತು ಕುರುಮ್ಗೆ ಫುರ್ಸತ್ ಅದಿ ಕುಳಿವರ್ ಕುಳುಮ್ಗೆ ಫುರ್ಸತ್ ಫೈಕೋ ದಿನು ಕಂ ಫಾಹಕ್ಕೊಲ್ವೆ ಕಸ್ರತು ಕುರುಮ್ಗೆ ವಾಹಕತ ದೇಕೆವೆ ಇರುಕ ಹಮ ಮಿ ಔಟೋ ಜಿಮ್ತ ಮಿ ಹೆದುಮ್ಗೆ ಮಸಕ್ಕೆತ ವೆಸ್ ಸರ್ಕಾರ ಗೆಂದವನಿ ಮಸಕ್ಕೆ ಮಿ ಕುರವ್ವಮುಂ ಹಮ ಬೈರ ರಶುಗ ಮಿಯೋಗತ ಹಮ ಔಟೋ ಜಿಮ್ತ ನೆಂಗ್ ಹೆಂಕಮುಂ ಏ ರಶುಗ ඒ මේ ජිම්ත කායම්කන් අද මේක ඉතරම් හම මේ කුලිවර්ග වසීලෙත්ත මදු රශක කුලිවර්ග වසීලෙත්ත කායම් කරුම්ග මසක් ඇතවස් මේ සරකාරම් කුරිය ගෙන්දියුම මේ වනි එනි මවාෆා කුලිවර්ග වසීලෙත්ත කීවෙස් හම මේ සිහියත වරපඩ කුලිෆවා මේ දායරයක්කන් හම ෆාහ කුරවේ හින්කම මේ හොරිහා මේ රරශ තරකි ගෙනවමුක වශාජහේ තරක්ගීත ගෙන්නවානකම රයිස්වනි විතාල ෆැහිකමු හුරිහා දායිරයකුම් වෙස් මශ්‍රූත කුරිය ගෙන්දියුම මිවනි හම ජයිපා ඒත හම රශුගේ මිෆද බයින් ඛිදමතයකි මී හම මී අසාසි ඛිදමතක ගොතක රයිසෝ ජම්හූරිය ආසිෆ කුරබානි හිකමු මී ඛිදමත රාජ්‍යයේ කොම්ම රශික වෙස් කායම් වෙෆ හුන්නන් චේන කම එමනික් ෆාන් වනි විතාල වෙෆ මේ අයසාබන් හම මී ಕುಮುರ್ದೋಗ ಮಿ ಕುರಿಯತ್ತ ಮಶ್ರೂತಕ್ಕೆ ಫೆಶುಮ್ಗೆ ರಸ್ಮಿಯತ ಅದಿ ಮೀ ಬೈ ಮಶ್ರೂತಕ್ಕೆ ನಿಮುಮ್ಗೆ ರಸ್ಮಿಯತ ಗೆನಸ್ತಿನ ಮಟ್ಟಕ ಮಿ ಆಯ್ಸಾಬು ರಿದ್ವಾನ ಹವಾಲ್ ಕೊಲ್ಲಾಣ ಅದೇ ಶುಕ್ರಿಯಾ ಅನ್ ಮೆ ಉತ್ಬೆ ಫನಾ ಹಮ ಕುಮುರ್ದೋ ಮೆ ಬದಲ್ ಕೊಲೆ ಮೇರ ಶುಗ hala ಕಾಯಂ ಕುರ ಮೊಹಮ್ಮದ್ ಜೈಫಾವಾ ಹೆಲ್ತ್ ಸೆಂಟರ್ के एक्सटेंशन इमारत बैंक ऑफ मालदीव्स के एटीएम के हिदमा इफ्ताह कुर मटका बाबा रस्मियात बे फना हम गेनस्तर मटका मे दे हिदमा फेशम गौतम में बाबा रस्मियात का रईस जमहूरिया बार वडा गणवान मत बे फना हम मैं हां हिसाबों में रस्मियात अवगतम गेनस्तेना أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم والعصر إن الإنسان لفي خسر إلا الذين آمنوا وعملوا الصالحات وتواصوا بالحق وتواصوا بالصبر صدق الله العظيم. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम मिहास रस्मियात के शरफ़ मेहमान दिवही राज्य के इज़्ज़त रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ मिनिस्टर ऑफ फिनेंस एंड प्लानिंग मूसा ज़मीर रायतों के मजलियों के महिबदु दायरा के इज़्ज़त मेंबर अहमद तौरिक दौलत के वज़ीरों रायतों के मजलियों के इज़्ज़त मेंबरों दौलत के कुंफुनितकों के इसवेरिंग वडागें तिब्बेवी कुंबुर्दो के लबुवती रायतों अस्सलाम अलैकुम कीरत गुरुआनो के बरकातुं मिरस्मियात फटवा देवी कुंबुर्दो स्कूल के दरिवर मरियम मैसून बिन्त मुहम्मद मौसूम रस्मियात तारफ कुरुं कुरियम मिगेंदनी अळुगंडु मरियम वरदा मिरस्मियात की अलिफदाल कुंबुर्दो सिही मरुकजा इतुर कुरेवे इमारातु के अमली मसक्के फेशुमाई कुंबुर्दुगा एटीएम के हिदुमे फेशुम बेवे रस्मियात अलिफदाल कुंबुर्दो सिही मरकज़ा इतुर कुरेवे इमारातु के अमली मसक्के फटवा देवानी मिनिस्टर ऑफ फिनेंस एंड प्लानिंग मूसा ज़मीर अरिहुगा वडा बैवरी वडा गणवानी एमटीसीसी के एमडी डीसीपी रिटायर्ड अहमद सऊदी रायतों के मजलियों के महिबदु दायरा के इज़्ज़त मेंबर अहमद तौरिक आदि
कुंबरदो काउंसिल के रईस मोहम्मद अजमी शुक्रिया मिरस्मियातुगा मिहाई साबुन देमियोती मिरशुगा एटीएम खिदमत इफ्तिताह कुरुं मी खिदमत इफ्तिताह को देम और धन्यवादनी राज्य इजतरिस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ अदेरुगा वडायतमा बीएमएल के चेयरपर्सन सीईओ दायरा के मेंबर के तुरुं काउंसिल के रईस शुक्रिया रईस डॉक्टर मोइज़ शुक्रिया चेयरपर्सन हबीबत सीओ शरीफ दे मिरस्मियातुगा मियोती बैंक ऑफ मॉडिसन काउंसिल लंगरवा हंदानी फिलाहाबाद को देवुं मी नंबर फुरें को देवमा यदि रईस जुमहूरिया गारी बरंग अदबिर कमा के दें काउंसिल हवालवाणी काउंसिल के रईस मैं साहब मिरस्मियात जिमनी वर शुक्रिया अस्सलाम वालेकुम هذا المتبفنا هذا المتبفنا هم جنسهم مدني كمبرودوكا على فشمها مجيفا مشروطة تحكر مجا رسمياتا دم المتبفنا هم واني मेरा शुगर एक्सटेंशन हेल्थ सेंटर का एक्सटेंशन है हमारा एमटीसीसी हवा को गए इनके मेमस्टो का अमल मसे के फिश में रस्में आता आधे हम हमें बैंक ऑफ मॉलिव से के एचएम के हित में मेरा शुगर फिशमेंट का बेबे रस्मात के नस्तीफा दें अकुरेंगोते मेरा शुगर गायम कर मोहम्मद जेफावा फुलहोंगे मरकज के इमारत आधे हम हमें फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर के अमली मासेके फेशों में देमास्टो बलालार पुलिस पोस्ट तरक्की कुरुमगे मासेके सरकार मिकुरे गेंदनी आरडीसी हवाल को गेंग आदि मिनशुगा गायम कुर मोहम्मद जीफा फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर तरक्की कुरुमगे मासेके कुरुमो मैदानी एमएसएल सरकार फरातों हवाल कुरवागे में दे मास्टुआ की वे समारे से जमहूरिया वरा मुहिम सियासत के दाशुं मुली राज्य में हित मतलब फुलाकुर में कुरे मसकत के तेरे हम हिंगे मुहिम दे मास्टो कारण हम फा कोलंग एवतुन राज्य का मिहातन फुलहुंगे मरकज तरनो त फुलहुंग फिजिकली अगाम कुरे फाड़ने सरहद करने राशु का हित में फुलाकुर में की एमन फांड के आमाज हास को मियाहर करने वाला मिगोतंग हुरी तंतनुगा में हित में तफिशमट का हमारा बेनु रश का इमारत तरक्की कुरुम के मासे के एमन फांड में के कोरी में समातल तक कुरे दतर फ्रुतो के तेरे कवने फटवा दे वाफादी मेतुल के मिहातन वडागने वेरा रश बालालार्स मिगोता फुलहुंगे मरकज तक कायम कुरे फरने राशु का मरकज तक कायम कुरुम के अमले मासे के तफिश गंदा कंग हम वफा कुलवे मिगे तुरंग कुलवर के दायरा खास को हाशिहो दुल्हे मुजतमा बिनाकुर मटका अतुल तो हुआ वेलनेस एंड फिटनेस खास मरकज तक नो रिक्रिएशन एक कुलवर तक हरकत तक खास को जवान हम एक मुफराग बेफन विस्पेन कुरवेण है फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर गायम को देवमकी समय में फान वरा मुहिम सियासत मिगोतो मीफदा तंतन तरगी कुरुमुगे मासेके वे सम सरकार को फरातन सरकार हिस्सा वाकुम फुन तका हवाल को गेंग कुरिया ताकम फाहा का कोलेवे
එගොතුන් කුඹුරුදුවග මේ ගායම් කරව ෆිට්නස් ඇන්ඩ් රෙක්‍රියේෂන් සෙන්ටර් බලාලාර මේ MSCලා හවල් කරවගෙන් කුරියකෙන් දෙවේ මශ්රුව මේ මශ්රුව නෙමගෙන් දාරහම ඒතරේගේ මේ ඉන්ඩෝ කුළුවෘත කුළුම බේනුවා වසීලතක අධිහම රෙක්‍රියේෂන් එහණියෙන් හරකෑත්තක වෙස් ખાસ ජාග අලිබගෙන් දානක සරකාරක ෆරාතම් ෆාකරබා මේ හසාබණ මෙති බේෆුනා හැම මේ දේර රස්මියාත් වගතුන් ගෙනස්තන أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد صدق الله العظيم बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकात මිරස්මියාතකි දිවෙහි සරුකාරුග ෆරාතුන් දිවෙහි රාජ්‍යගේ මීහුන් දිරුවලේ හුරිහා රශෙග්ගා ෆුදුහුගේ හිදුමයි ගායම් කුරුමශායි ෆුදුහුගේ හිදුමයි දිනුමා අමිල්ලා ඉමාරෙත්ත බිනා කුරුමා කුරෙවමුන්දා මසක්කතුගේ තෙරෙයින් අලිෆ්දාල් කුඹුරුදුගේ ෆුදුහුගේ මරකස් ඉමාරෙ කුරුමුගේ අමලි මසක්ක රස්මීකෝ ෆෙෂුමායි අලිෆ්දාල් කුඹුරුදු FRC ගේ බිංගා එළුම බේවේ රස්මියාත් Mimasake Rasmiko Fattava Devongedi, Minister of Homeland Security and Technology Ali Ihsan Gari Humwaranga Dabweri Kamayak Eden. Arihuga Commissioner of Police Mahibadu Dairag Izzeteri Member Alifdal Kumburudu Council Rais Adi Road Development Corporation Limited Managing Director Vadagan Devongeden. शुक्रिया कुरिया देंगोते अलिफ्ताल कुंबुरुदु FRC के बिंगा अळुवा देवमा कुलिवराई हशियो कमा बेहे वजीर अब्दुल्ला राफिउ अदि MSC के CEO अदि MD इब्राहिम शरीफ मोहम्मद अदि अरिहुगा दायरा के रायतुंगे मजलिहुगे मेंबर अदि अलिफ्ताल कुंबुरुदु काउंसिल के रईस वडाकेन देवमा वर अदबेर कमाक अलगोंडनवा शुक्रिया ती एम्मे हा बेफुलना वर बाजवेरी दुआ कंगेदें वस्सलाम अलैकुम
هذا دم argument بفنا حسابا ميجنستيني رئيس الجمهورية الإفتال كمبرتو أكورا فممكن دوادا ترفل جترين سركارم فتواني ما فا باي مشروطة كفشم رسميات بعرو داعنا منصر عادي كمبرتو كا BML قائم كفوا ATM के खिदमत फटवाते पे मानसर को तो से ही मरकज एक्सटेंशन इमारत के पिंगा मिवाने अड़वा फादी फुल होंगे मरकज के पिंगला फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर के पिंगा मिवाने अड़वा फा मी तीन तना की भी समा मी रईस जमहूरिया के बहुत फुलता के तेरेंग हम अकुरा हम केंद्र वा मशरूता के कम फा को लेवे एगो तो फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर या फुल के मरकज है कि मी दावर के तेरेगे मिनिक फंड के पर मुहिम इसका में बैंक कुरा हम केंद्र वा मसके तक कम फा को लेवे फुल के मरकज ता काम कुरमट्टा का राज्य के मी होतिरोले हुर हरश के फुल के खिदमत मी दावर के तेरेगा मी आहार के तेरेगा काम करे विकेंद्र ताने कमा रईस वनी वितालो फा आदि एकुरियन आदि मी फुलुं के मरकज ता मिहार हो रे फुलुं के मरकज ता की जागा गोतुं मी कुड़ा तंतना पाती वे मी एकम हल्ले होता बाते पानी कम बिस राइस ने दाल फें कम फुलुं के मरकज ता एक एक रश का मी काम करम के मसक के दनी कुरबम इतरो मी मशरूतो के मी मसक के तका कुले मालूमात तिबे फना हिसाब के स्मटका मी हिसाब रिदवाना हवाल कोलाना هذا علمت بفنا هم مي جنستني كمبردوغا قام كرما هم جيف قام كوفوا فوتبول داند هولوم غير رسميات مالتي بيربز كورت هولوم غير رسميات بفنا هم باغتون مي دتان هولوا ادباني رئيس الجمهورية دكتور محمد مويز مي حساب علمت بفنا هم مي در رسميات كنستنا أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إذا جاء نصر الله والفتح ورأيت الناس يدخلون في دين الله أفواجا فسبح بحمد ربك واستغفر إنه كان توابا صدق الله العظيم. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम हमदा शुक्र कुरनी गदकीर्तिवंत मैं अल्लाह सुब्हानहु व तआला सलवाता सलाम लेवुंगदि दुआ दन्नवनी मी उम्मत कवकुरवी मैं साहिबा मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आदि मी सलवाता सलामुगा इतुरु एकलेग फानुगे मितुरु सहाबीनाय केत्तरी अहलु बैतुन शामिल कुरम देह राज्य के इज्जत रईसुल जमहूरिया वाजिबुल इहतिराम डॉक्टर मोहम्मद मोइज कुंबरदूगे लोबतिरायितुम अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाह व बरकात कीर्ति गुरुआनुगे बरकातुम मिरस्मियात फटवा देवी कुंबरदू स्कूल के ग्रेड 1 के दरिवर आमिनत अवनी बिन्त अब्दुल्ला आरिफ मियदकी वरं मुफाविर दुहे अलिफ दाल कुंबरदू के तारीख का वर मुहिम सफ़ा तक लिए वेने वर तारीखी दुहे देह राज्य के इज्जत रईसुल जमहूरिया मिरश वडा गन्नवी तारीखी दुहा वुमुं आदि दीगु इंतजार कफ़हो मिरशुगा ज़मानी फेमवरुगे फुटबॉल दंडे आदि मल्टीपर्पस कोटे तैयार कुरेवी एमनिक फान रस्मी को मिदे दंडु हुड़वा देवा दुहा वुमुं अलवनवारा अदबर कमाएको देह राज्य के इज्जत रईसुल जमहूरिया वाजिबुल इहतिराम डॉक्टर मोहम्मद मोइज के अरिहुम फुटबॉल दंडु आदि मल्टीपर्पस कोट हुड़वा देवुंग एदि दंडवा रईसुल जमहूरिया
ಶುಕ್ರಿಯಾ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಕುಂಬ್ರುದು ರಯ್ಯತುಂ ಎದನಿ ಮಣಿಕ್ಫಾಣ ಅಬದುಮೆ ಕುರಿಯರ್ ಮಾಯ್ ಕಾಮಯಾಬಿಯ ಆಮೀನ್. ಫುಟ್ಬಾಲ್ ಕುಳುಬ ಹುರಿಹಾ ಬೇಫುಳುನ ದಂಡ ದಾವತ್ವರ್ವ Almati befna ಹುರಿಹಾ Adalmati befna hama ganasta medani raisu jamhuriya kumbrudua kuraba mugandwa datur fuge tereng mera shuga ala iftah kurbeginda mashruta iftah kurmuge rasmiyat tagotum demme almati befna hama mi ganastini mera shuga RDC hawa kogen kulora ashokama be usara ga frato taraki kofa football dandu hulwadumge rasmiyat me dandu hulwadum fo then raisu jamhuriya wadaganwan mera shuga gaim kofa multipurpose court hulwa devama me court ke me hama indo एक एक कुलवर्तक हम हास कुरेफ वा कोटे कंफा कुल फुटबॉल दंड बलालार हम आ फुटबॉल दंडवेस एम जमानी आ फेमवर के दंडे के गोतो हम तरकी कोते वाफ वा कंफा कुल में होतल मन हम आ फीडिंग में दनी जैसे जमहूरिया मन पान गारोगा वडागन बेफ्लो हम दंडो हुलवा दम फो एता बालवाला मुगंदवा मंसर आदि मेरे सुगा हास को आ फुटबॉल कुले बाय फराता का कि हम वक्त कोलेंगे द कुलमुता मंजर ए फाहो एमन फान देंग वडा गणवाने मा फुटबॉल दना मा दुरनो हिसाबे का गाम कोफवा वो मल्टीपर्पस कोर्ट हुलवा देवमा मे कोर्ट के समा अनकोने समा फा कोले हैं इंडो एक एक कुलरता वोली फदा कुलरता का हम हासा कोर्ट कम फा कोले गोतो एम फाहो के जमाने हम वसीलता का आलत का किगा मे कोर्टस आतरा की कुरे फा कम फा कोले आदे फुटबॉल दंड हुलवाद मफो मेहा रैस जमहूरिया वडा मेघಣ್ಣವಣಿ मे मल्टीपर्पस कोर्ट हुलवा देवमा ए फाहो मेरा शुगा देंग ओनानी एमन फान मेरा शुगा एरायतु ना काउंसिला मोससात हो गए इस वेरी ना को बाबा मशवरा बदल करवं मे बदल करवं करे दान मेरा शु स्कूल के होलगा ए फाहो एम फाहो मंजिले गे गोतुगा एमन फान के मी दातुर फ्लुगे तेरेंग देंग अवडागनवानी मे तोलो मंदुगस उमरानी तरक्की के अला फशमा हमजीफा मशरूता इफ्ताह कुरुंग हमजीफा बवे आदि मंदुगे रायतुना एमन फान मे दातुर फ्लुगे तेरेंग बदल कुरवा मशवरा ता हम कुरिया गेंदवाने काउंसिल अंगन के तरक्की मसके कुरा कमिटी के मेंबर नास एकीगा मंदुआ वडागत मा एकीगा मा एमन फान गे मे दातुर फ्लुगा मे तोलगा वडागत मा हमजीफा हुरिहा अरशका वडा गणवेना दे फॉर्म में पान में दातुर फ्लो में दो और निमालाने जुमला तीन दो गए में दातुर फ्लो गए तेरे में पान ये आएगा कोरे दो मेवानी हम में तोड़ गए फुर्तम दो बालालार फर्स्ट रश का बड़ा गने में देवन दो तीन रश का आदि में दो जुमला दे रश का एमन पान बड़ा अगत मामी बनी हम जीफा मोले में अतोड़ोगे तारकी हम उम्मीदी वक्त के मिहात नंग आयरस एमन पान में राइतुना बदल करवा दे के वाह फुर्तो हो गए तेरे में बनी हिस्सा को दवा फे तो हास को एमन पान रे माह बदुगा में बेविदासा बलाला आयरो मी अतोड़ा एमन पान बड़ा गम फवाउत फुर्तो हो गए तेरे में से मैं मुहिम ए बहुत कम गवा माह बदुगा एहसास के तेरेगा में हिमने फर फाड़ो अर्बन सेंटर के गोतुगा तरगी कोदम का अमली मसे के फेशोंगे हम में दातर फ्लोगे तेरे एम हास कमे के गोतुगा मन फाह करवेगा दे मा फर फाड़ो तरगी कुरमा हम जीफा में वाणी बोहि आवे कमा व्यापार एक्टिसोदी हम पेनु तक बस पेनु वाणे वसीलत का जागा हिमनागन जुमला फास्टोला साइंग हेक्टर के बीमेंग ए फाड़ोगा हिकुमा में वाणी हम जीफा एगो तो मिहार अमली मसे के एम फान के में दातर फ्लोगे तेरे फशाफ वार में मसे के माली वजारा के फरातुं हवा कुरवाफा अमीवानी एमएसए ला कम फाकुल वेतो एकम गे बस मुगा इये एमन फान गे मिदा तुरफु गे तेरेवानी सो कुरे गे मुस्पा अदे आके कामली मसे के हम फेशिगन कुरे में अदे तो गे तेरेगा बांडवोल जहा आयो फहो ड्रेजर गेने वेलेला हिकु कांकां दिहमस तो तेरेगा निम्मा अमली को हम इतनो का इंफ्रास्ट्रक्चर तरगी कुरमुगे दें कुरम हुरी कांकां कुरमुगे मसे के तंग हम फेशिगन दाने कां रैसो जमहूरिया मनी फाहा कुरा वाफा दे एमन फान गे मिदा तुरफु बलालार मी अतोला हम कुरेरुन लिबैन बैंक खास कंका में हाथन गारो सम फुरे हम कुरे फवाकम फाह को लेगतन देमार में फाह कुरे मस्टो गए इतरा माहिबदो गरे फेशगन दिया पासपोर्ट के हिदमत आएकीगा राज्य के मीहु दिरोले कोम में अतोले का मतवे के कोम में
රශෙක්ග පාස්පෝර්ට අයිඩි කාඩ් දූකුරුම්ගේ හිත්ම ෆුලා කුරවමට්ටක එමන් ෆාන් වැඩාගන්න වේ වෞද් ෆුල රේ මහිබදෝග ඉෆ්තා කුරවකින් ද පාස්පෝර්ට් ගේ හිත්මන්ත අයකේග මෙවැනි ෆුරිහම කුරවගෙන් ගොස්පා අද යයකේ ගණන් කුරම සම ෆාහ කොලෙන් කුඹුරුතුග මෙද හොළුවගේ මිදිය BML ගේ ATM අයකේග මේ අතලුග BML ගේ ATM ගේ හිත්ම හුරිහා රශේක ගායම් පුරවි හිදමත් දෙම වනි ෆෙෂුෆා මේක තුන අමඩ ෆාන්ගේ මේ දත්තු ෆ්ලෝ ගතන වඩාගෙන බයහින් රශක සම උම්රානි තරකියා ගුණන් හොරි ගින මස්තුතකගේ අමලි මසෙක ෆටවා දෙවා වාකම් මේ දත්තු ෆ්ලෝ ගතන අමනහම එම බොඩ ෆාහ කුරගේ මෙතනි ඒගොත රශකගේ කවුන්සල් අතෝගේ ආයමාරත් තරකී කුර්මා police post ta mehatana gaam kure fane rarashuga e mashruta hu gamali masaket feshuma mege turun skoola sikhi markaz ga extension imarat hu ga masaket ke kimi hama mehatana man fan wada ganne ve rarashuga amali masaket feshken dia ambay daira ta man hama fa kure mege turun hama bay bodeti rarashuga amago hedum fada mashruta hu ga amali masaket ve saman fan ga me datur fuga tere mani fatwa de wa fa mege turun maamigiya balalar huma maamigili ga tiris enduga hospital taragi kurum gamale masake men fange me datur floga tare mani fatwa de wafa adi iye alifta mahbaduwa wadagen mahbaduge mago hedumuge devana fiyawahiga masake taswani fatwa de wafa de men fan kumruduwa kurava ziyarat ka tare kumrudu tandu hulwa de mafo demme almena fenege me de multipurpose court men fan hulwa de me manzaro ya fohama court balawala bamungendwa tangal mena fenege me de men kan ga ari hoga कुलवरा अशिव कमा बेह वजीरा आदि हम में दायरा गरे तुंगे मजल हो गए मेंबर वेस मडको लांग मंजर में फणी के मैदानी आदान कुरन समफा कोले मल्टीपर्पस कोर्ट के तो में तरगी कुरे के अंदिया कोर्ट बलाला हम वोलिया बास्केट फद कुलवरता का बेडवा वसीलता मितनुग अगायम कोरे फवाकं फहाग कोल्लेवे आदे फुटबॉल दांडा मल्टीपर्पस कोर्ट हुलुबा आदे मफो देंग एमन फान मी राशुगे रायतुना मोसजात का काउंसिल आदि WDC के मेंबर नायको बाबा मशवरा बदल कुरवं कुरिया दान में मशवरा बदल करो मफ़ाहो देंग एमन फान में दातर फ्लोगे एम फ़ाहो मंजिल आदे में थोड़ा मंदुआ वडागत में बने हम जेफा मंदुगा सड़क को हम इशारा करें हैं उम्रानी तरक्की के अला फिश में हम जेफा वा मशरूता को के अमली मसे के फिश के दाने आदे हमें आके का मंदुगा रायत ना एमन फान बदल करो मवस में बने हम जेफा अदे में वो तलमना फैने के मैदानी मल्टीपर्पस कोर्ट रेस जमहूरिया हुलुवादे मफो मिसर हादुगा एवती बेबैंग आमना एको हम वक्त कोलंग याद करब मुगंदवा मंजर उनको में समफा कोले हैं फुटबॉल दांडा मल्टीपर्पस कोर्ट हुलुवादे मफो देंगे मन फान वडा गणवाने मेरा शो स्कूल कुरिया दाने मेरा शो रायतु नायकीगा एमन फान बाबा मशवरा बदल करब मी बदल करब मफो देंग एमन फान वडा गणवाने मंदुआ हमें में हासा बुंकुम्बुरु दोंत बेफना हमें में कैनस्टिंग कवरेज कुरकोल मफो स्टूडियो हवा कोलाना शुक्रिया रिलवान आधा अल्गमेंट बेफना हिसाबा मिगियन से कवरेज की मी रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज रायतुना बदल कुरमटका अलिफ्ताल अतोला कुरबम केंदवाद तुरफुलगे एमएफ होगे मालूमात वगतुन केनस्तिन मटका बेफना हिसाबा केनस्ते मी कवरेज मेदवेरिकों अल्गमे हम बेफना मी एमएफ होगे मालूमात का आदि हम मी रईस जमहूरिया के मिद तुरफुलगे मालूमात अल्गमे खबर गडित केनस्ते मुदान मी हिसाब मी कवरेज मी वगत मिदकंडा फ़ वकीलाना